घर में के जाने का करे लागेली उनकरा तो उनको जनाला बुझाला ना। हम ठहरनी आनहर लौके के है ना का कर सकी ना। एक जगह चिल्ला तनी हम हमार तो दशा कुकुर लेखा हो गई। तब कोई तमाशा देखे वाला हमार के सुने वाला नहीं खे। का भगवान हमार जिंदगी कैसे पार लागी। मेहररू आइल तो बुझाता कि कहूँ लोगे लैका ना हुए सो करा केने बड़ू हो। इनकर तो चिलैनिए धैले रहेला का तो कुछ काम काज करे के है नहीं खे। घर में खाए के बाद सूते के बाद चिल्लाए के बाटे। आँख से लौके के रही तो न तो औरी के जाने का करतन। एको मिनट दूर ना हटे देतन। उ तो आँख से लौकते नहीं खे तब तो ई हाल बाटे। का कर लगलू हो सुनात नहीं खे। बहिरे बलाई मेहरा बिया कारे रवा आन्हर बानी हम बहिर बानी। आगुलू का हो ई तो कह के खिसियाइल ना हमर मुंह से निकल गेल हरी। माने ई जरूरी बा हम आन्हर बन तो तू बहिर बलाई हो जा। देखो हम आन्हर बन तो हमरे का ना रहे दो। तू बहिर बलाई मत होखो नहीं तो जौनो हमार काम चले वाला बा न उ चली वाली ना फिसल जाई। रउआ तो कसी अपने बारे में सोचतनी हमारा बारे में का सोचतनी जी। दिन रात नौकरानी के तरह घर में खटावतनी। देखा हमार धनिया ना खिसियाई के अगर हम सोच रहती ना तो बहुत काम करती। लेकिन कहा करी हो भगवान हमारे के टेढ़ बना दे बम। हमार दोनों फ्यूज गायब हो गई बाटे। हमारा कुछ दिखाई देत नहीं खे तो हम का कर सकी ना बताओ। तहरा असर तो हम जियतनी अगर तू ना रह तू तो हमारे का होई। खाना खियाई तो के बेड पर सुताई तो ए जी बोलो एगो बात कही। अरे एगो बात कह चाहे दूगो कह आ तहार दिल में जितना बात होई उमल कह गल बरा। हेतना हमके धन संपत्ति बा न एकरा के बेच खोज के अपने आँख बनवा ली। पागल हो गल हऊ मल संपत्ति बेच के हमारा आँख बन जाई और एक बाद फिर भिखारी बन जाएगी। कटोरा लेके अल्लाह के नाम पर दे दे भगवान तेरा भला करेगा तब काम चल जाई। धन दौलत बा तो शान बा जान के का कीमत लगल बड़ हो आन्हर आदमी के। आधा उम्र पार हो गए अधवे बा बाकी आ एकरा खातिर का करे के बा। एगो हमार दिल में असरा लालसा बाटे। ओ का जी तू का जनबू धन दौलत संपत्त रह के का करी। एगो कुल के दीपके ना होई तो एगो लड़का हो जाइत ना या चाहे लड़की हो जाई तब बुझ जा के हमनी के वंश आगे बढ़ जाई। ऐसा कोनो उपाय लगावो चाहे करो कि हमनी के नाम रोशन होखो। उपाय नाम रोशन होखो। हाँ का कही सुनी कोनो डॉक्टर कहे जा सलाह ले लो कि हमनी के लोग लड़का कैसे हुई सब और डॉक्टर ना बताई तो ओझा सोखा खे चलल जाई। हो सकेला ओझा सोखा बता देस। ओझा सोखा से लड़का हो जाई। पागल उपाय आदमी बतावे ना उपाय से उपाध्याय जियत रहन वही तो तू कोनो उपाय लगा के अपन व्यवस्था कर कि कैसे हमनी के कुल के दीपक पैदा होई। रउआ से तो कुछ होखे वाला नहीं खसन। चुप रह हमारा में कम नहीं बाटे बताबो हम पलंग पर टंगरी पसार के आराम से सुतिए जाई ना। हैं अब हम का कहीं लड़का हो खावे की इतना उमंग में बड़न खुशहाली में बड़न इनका से लड़का पैदा करा ली कि आँख के आन्हरे हो जसन चाहे लंगड़े हो जसन ऊँचे खाना हो जसन सो जसन। देखो तू ही कोनो उपाय ना लगावेलू। अब आन्हर बन तो एकर मतलब थोड़े बा कि तू आन्हर बाड़ू। तू चाह तू तो एगो का एक दर्जन लड़का हो जित सन तू चाहबे ना करेलू। अब हमरा समझ में आ गइल कि हम माई बनब कैसे। एक दिन हमारा रजाई में लुका के सुत जीबू न तो बुझ लो। सुनी लड़का होइए सन काहे ना तोहरा से लड़का ना हो खवाई का हो कुछ कह तुम का वो दिमाग लगावो तानी कि घर के बात घरे में रह जाई आ बेइज्जतियो ना होई हमार। ये सही माई बनब। हे ये क्या करतनी जी गोड़वा हर कले बड़ू का हो ता तेरी दादी में हम खोजे तनी के हर बाड़ू तू। ए सुनी ना। हां हां अच्छा हे हर बड़ू। हाँ ये जे बनी कहीं दूर नहीं की गोइल। अच्छा बोलो बोलो
कुछ ना जी खुश बानी के रवाई दिल है हाँ? दूर राखी मुंह ए तरीके चुम्मा से थोड़े लड़का हो जी असन ना भगलू ई का कहतरू हो कब हम तारा के चुमा लेवे के कनी हो आँख से तलौकत नहीं खे हाँ? कहाँ हमार मुँह बा कहाँ राउर मुँह बा सटवले चलल आवतनी हाँ तो तू हटवले जा तारा तो लौकत बा ना ठीक बा आराम करे हम जाता नहीं काम करे जा। तभी ना लोग लेके हो असन हाँ जा जा काम करो तो ऐसा काम करे कि लोग लेके हो जा सब हाँ हो जी असन हाँ जिया हो मोर राजा बारे अनहारा तोरो पास एक से एक बड़ा बड़ा दिमाग बाटे चल कौनो बात नहीं है अगर लड़का हो जाई ना तो बैंड बाजा ठीक करब ससुरा रात भर बैंड बाजा बाजी पूरा गाँव जानी के हो अन्हारा के लड़का हमार लड़का ना हमार मेहरारू के अन्हारा के मेहरारू के लड़का भइल बा ए मालकी ए महाराज केने बानी जी मैं तो गौरी भैंस के लहाना पानी कहिए देनी और ई जौन बचल खुचल है तौन बतलाई का हो हे ने बानी हम जानतनी कि घरवा में रोग बानी ए रामू तू दिन भर छिचियाते रहेला अच्छा ये बताई हाँ। और ई कुछ करे के बा हाँ काम करे के बा तो जल्दी जल्दी बतलाई कैसे कि हम ना आज जाए मेला घूमे अच्छा ये बताओ बोली कि तू हमरा के खुश देखल चाहेला कि ना खुश देखल चाहे लकी ना हाँ रउआ हमेशा तो खुशे रही ना हमेशा वाला ना तू बतावा कि हमरा के खुशी में ये देखल चाहेला कि ना। महाराज जेकर हाथाना धन संपत्ति टोपारा बा उ कबो दुखी हो सकेला अरे दुखी तो हम बानी कि रउआ कहाँ नौकरी करतनी 4000 पर सुना ई धन टोपारा जौन बा तो नाम के बा कौनो काम के नहीं खे ई का कहतनी मालकिन आज तो हमनी के जवान बनी जा तो खात ने पियत जा फिर एकरा के हबेखे वाला केहू ना रह जाई सुना ना ओए दादा एगो हमार काम करबो तहरा के 4000 ना 10,000 रुपया देहिम बाप रे बाप हम कबो सपनों में ना सोचले रही कि हम 10,000 रुपया महीना कमाई ये मालकिन कौन काम बरवा जल्दी बतलाई हम यही करम कब कि हम माई बन जेबा तू बाप तब बाप रे बाप ई भाई मलकिनिया बड़ा तेज लागत या कहीं मामा कह के फंसाई ना न ए मालकिनी का कहतनी जी देखी मैं काम हो जाई लेकिन ई कुल हमरा से काम ना होई सुने ने तारा के 10 कट्ठा लिखियो देही बाप रे बाप 10 कट्ठा लिखियो देहिम तब तो हमार लड़का वैसे न करी तू तो ये जानते मालकिन। बड़ा ना सुनी लेकिन एगो बात बा का कोई कहम ना न ए घर के बात घरे में रह जी हो बहरी कैसे जाई इहो ठीक ही कहतिया सुना मालिक के तो जानते बा आन्हर बड़न अगर लोग लइका पैदा होइया सन त आन्हरे न होइया सन कोनो गारंटी बा कि हमारा से बढ़िया होइया सा बिल्कुल होइया सन गोर बड़ो गुल मटोल बड़ो हाटा काटा पहलवान बड़ो गबरू जवान बड़ो का तार ख्याल बा अब चली रउआ ना मानम तो हम जौन कहम तौन करम इहे ना करम अरे आबो चली कहाँ फंस गई रे दादा ना काम करम नौकरी से रिजाइन हो जाई चलो